इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। म्यूजिक बाय मोहन यादव। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। गे आबे थौला गनिया गे जनुआ सदिया होबे करतौगे गे होबे करतौगे करे जा होबे करतौगे। गे आबे थौला गनिया गे जनुआ सदिया होबे करतौगे गे होबे करतौगे। आगे मनमा के मनइबौ हम कसहूँ दिलवा रोबे करतौगे गे मनमा के मनइबौ गे पगली दिलवा रोबे करतौगे दिलवा रोबे करतौगे। दिलवा रोबे करतौगे। आगे छाऊ के तोरो जाई तौती लकावा नाऊ के जे आई तब बराती आगे। आगे 10 के भोरे पगली हो जिमी बीरान गे ओही बेरा फटतौ हमर छाती आगे। ओही बेरा फटतौ हमर छाती आगे। आगे छाऊ के तोरो जाई तौती लकावा नाऊ के जे आई तौ बराती आगे। 10 के भोरे पगली हो जिमी बीरान गे ओही बेरा फटतौ हमर छाती आगे। गे भोरावा में लोरावा से चेहरा धोबे करतौगे गे धोबे करतौगे। आगे मनमा के मनइबौ गे पगली दिलवा रोबे करतौगे। आगे आगे देला गनिया गे जनुआ सदिया होबे करतौगे दिलवा रोबे करतौगे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। दिलवा रोबे करतौगे। आगे अपने शादी कर लेमी पगली हमारा ही जइबौ अब कुमार गे। गे छोड़ा ही के जब हलौगे करे जावा काहे लागी कई नहन तू प्यार गे। काहे लागी कई नहन तू प्यार गे। आगे अपने तकर लेमी शादी गे हमारा ही जइबौ अब कुमार गे। गे छोड़ा ही के जब हलौगे करे जावा काहे लागी कई नहन तू प्यार गे। आगे जिंदगी भरा गम के बोझा सोनुआ ढोबे करतौगे गे ढोबे करतौगे। आगे मनमा के नहिबौ हम कैसहूँ दिलवा रोबे करतौगे। आगे आबे देला गनिया गे जनुआ सदिया होबे करतौगे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।